जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे। आप जो इस तरह से तड़पाएंगे। ऐसे काबर कि घर वाला मन और दोस्त मन सब झन थोड़ा सा बोले कि ये सब नहीं गाया करो, ऐसे नहीं गाया करो, ऐसे ऐसे कहा। दुरिहा रहिथस तीर मा आजा रे, तीर मा आजा मोरो। हावे तो दाढ़ी मूछ वाला लड़का, पर फीमेल आवाज में गात हे, ये क्या अजूबा हावे करके। तो जय जोहार संगवारी हो, देख सकत हव हमर बीच ऐसे शख्स अउ ऐसे जाने माने पूरा भैया हावय, जेन ह लड़की के आवाज अउ ऐसे गाना गाथे लड़की के आवाज में, जेला सुन के आप मन गदगद हो जहू। वो भैया मिल चुके हावय। तो भैया, आप मन के स्वागत हे हमर चैनल मोहन साहू ब्लॉग में। जी जी, जय जोहार, नमस्कार संगवारी हो, मोर नाम सचिन सोनवानी है। मैं रायपुर, बोरियाखुर्द, रायपुर, छत्तीसगढ़ के रहने वाला हूँ और ऐसे ही फीमेल सॉन्ग, फीमेल वॉइस में मैं सॉन्ग के जो है प्रस्तुति देत। तब भैया जब भी थोड़ा मोला इंटरव्यू भी लेत हैं, आपके बहुत बहुत धन्यवाद कि आप मोला अपन चैनल में बोले के मौका भैया, वो गाना ल गाते हो, का जादू डारे वाला, जी, बने हे मोबाइल। अभी जो है बहुत ट्रेंड में चलत हे ये गाना हर, अगर मैं दो लाइन मैं सुनाना चाहूँ। का जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे, मन मा समा गे मान बसिया रे मोर, दिल मा समा गे मान बसिया रे मोर। का जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे, मन मा समा गे मान बसिया रे मोर, दिल मा समा गे रंग रसिया रे मोर। अउ एक आध ठन झटका दे देन भैया, माने कि एक ठन लड़का आवाज, एक ठन लड़की आवाज, थोड़ा ऐसे टाइप। दुरिहा रहिथस तीर मा आजा रे, तीर मा आजा, मोरो अंतस म पीरा होथे गा राजा धीरे धीरे। मीठी मीठी लागे मया के बानी, ओ मया के बानी, मोरो अंतस म पीरा होथे गा रानी धीरे धीरे। जब ले ते आए मोर जिनगी हरिया गे, पियर पियर हरदी कस सपना पिउरा गे। दुल्हन बनहूँ तोरे मैं राजा जी, तोरे मैं राजा, मोरो अंतस म पीरा होथे गा राजा धीरे धीरे। तो भैया, आप मन कब से गाना गात हव ऐसे लड़की माने हे आवाज में? जी जी, मैं हर जो है 8वीं 9वीं क्लास में रहे हूँ, हाँ। तब आवाज और ज्यादा पतला रहिस हे, और टाइम पे स्कूल के स्टूडेंट रहे हूँ, तब फिर मैं स्टार्ट करे हूँ। स्कूल के टाइम पे 4 साल जो है मैं उसने गाए हूँ, बीच में थोड़ा सा बंद हो गए रहिस हे, काबर कि घर वाला मन और दोस्त मन सब झन थोड़ा सा बोले कि ये सब नहीं गाया करो, ऐसे नहीं गाया करो, ऐसे ऐसे कहत रहिन हे, तो थोड़ा छोड़ दे रहे हूँ। फिर धीरे से फिर स्टार्ट करे हूँ और पिछले साल 2024 ले मैं स्टार्ट करे हूँ और अभी ये दे, अब प्रेजेंट वैसे मैं गात हूँ, प्रस्तुति देत हूँ फीमेल भैया, आप मन ह कोनो ल देख के सीखे हो या अपन मन से, तन मन से निकाले हो बात? बिल्कुल, मोर जो है बहुत बहुत फेवरेट फेवरेट सिंगर हावे बॉलीवुड के, श्रेया घोषाल, कविता जी, कविता कृष्णमूर्ति जी, अलका याग्निक जी, जो हिंदी बॉलीवुड सिंगर हावे, ओ मन के गाना सुन सुन के बड़े होए हूँ और बस वो सब गाना मन ला मैं प्रस्तुत करत हूँ, वो सब सुन सुन के मैं सीख लेत हूँ। तो भैया, अउ कुछ बताते हो आप मन ला कतना हे लगिस हो स्ट्रगल हे सीखे बर थोड़ा? जी, जब शुरू शुरू जब स्टार्ट करे हो तब थोड़ा सा आवाज में जो है, जैसे जो भी सिंगिंग से जुड़ा हुआ लोग हैं, ओमन थोड़ा समझ पाही ये चीज ला कि थोड़ा बहुत आवाज ऊपर नीचे ऐसे नहीं जात रहिस हे। धीरे से प्रैक्टिस करे हो, बहुत ज्यादा प्रैक्टिस करे हो, तो धीरे धीरे आवाज खुलत गिस हे और अभी ऐसी फीमेल सॉन्ग ऐसे गात हो। एकर साथ में जब स्टार्ट करे हो गाए के, तब आदमी मन ले भी जो लोग मन हे, ओमन बहुत रोस्ट करें, बहुत मजाक बनात रहिन हे। धीरे धीरे ओमन के बात ला मैं नजरअंदाज कर दे हूँ और फिर जो है गाए के चालू करे हूँ और बस आज लोग मन के बहुत खुशी मिलथे। तो भैया, आप मन अतना फेमस होवत ह, तो घर डहार सपोर्ट उपोर्ट मिलथे कि नहीं? बिल्कुल, बिल्कुल। जब शुरुआत करे रहे हो, तब बिल्कुल फीमेल वॉइस में गाए बर थोड़ा सा मनाही रहिस हे घर तरफ ले, पर धीरे से अब सब, जब ओमे ले जो है सराहना मिलिस हे, लोग मन के प्यार मिलत गिस हे, ट्रॉफी मिलिस हे, जब काम मिलना शुरू होए हे, तब बिल्कुल घर वाला मन अब बिल्कुल सपोर्टिव हावे, सपोर्ट करत हे, दोस्त यार मन भी सपोर्ट करत हे, सबके सपोर्ट मिलत हे अब। और मैं चाहूँ कि आप मन भी जो भी देखत हव, आप मन भी जरूर बहुत सारा प्यार, बहुत सारा सपोर्ट करो। मैं बिल्कुल आप सबसे यही विनती करथंव। मैं तो गाथव छत्तीसगढ़िया म, एखर से अदर अउ कुछ गाथव फीमेल आवाज म ऐसे? जी, जी, फीमेल आवाज में बहुत सारा जो है हिंदी गाना मोर पसंद के मैं हर लोग मन के सामने गाथंव। आप जो इस तरह से तड़पाएंगे, ऐसे आलम में पागल हो जाएंगे। वो मिल गया जिसकी हमें कब से तलाश थी, बेचैन सी इन सांसों में जन्मों की प्यास थी। जिस्म से रूह में हम उतरने लगे, इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई, आपके प्यार में हम संवरने लगे। तो भैया, अभी आप मन ला कोई देखत होही ऐसे अचानक से गात हो, तो कैसे रिएक्ट रहिथे ओकर मन के? बहुत ज्यादा। जैसे आज भी यहाँ की इवेंट पर जो है ऐसा ही कराया गया रहिस हे, मोर साथ में ऐसा बहुत होथे। बैक स्टेज, जब भी स्टेज होथे, जहाँ भी परफॉर्म करे जाथंव, तो स्टेज के पीछे से जो है माइक पकड़ के ऐसे गा करके मैं सामने लोग मन के सामने आथंव, तब जब लोग मन के जो रिएक्शन होथे, ओला देख के मोला बहुत अच्छा लगथे कि वो एकदम हाँ करके, चौंक करके जो रिएक्शन देथे कि ये क्या चीज है कि लड़का हवे, माइक पकड़े हे और हवे तो दाढ़ी मूछ वाला लड़का, पर फीमेल आवाज में गात हे, ये क्या अजूबा हवे करके थोड़ा कई मन हंस भी देथे, कई मन बहुत चौंक भी जाथे। तो वो रिएक्शन देख के मोला बहुत अच्छा लगथे। और जो मेल सॉन्ग है और जो फीमेल सॉन्ग है, दोनों मैं ह गात रहे हूँ। तो मैं देखे हूँ कि जो मेल सॉन्ग के जो फील है, जो ओकर जो भावना है, वो थोड़ा मोर नहीं आ पाथे, मोर आवाज भी थोड़ा सा पतला हवे, आप सुन सकत हो। तो फीमेल सॉन्ग के जो भी, फीमेल आवाज के जो भी गाना, मैं एला प्रोफेशनली, मतलब, अच्छा से जब चालू करे हों, ते हर अभी पिछले साल से, एक साल होत हे अभी मैं गाय के चालू करे, सामने गात हूँ। तो कैसे लगथे भैया, आप मन ह अभी थोड़ा वायरल होवत हव, गात हव, मस्त लगथे? बहुत बहुत खुशी होथे। और जाहिर सी बात है, आप जब वायरल हो तो जब दो झन, जब कुछ इंसान जब आप ला जानने लगथे और जब सामने से बोलने लगे, "अरे, आप वही है ना जो आप फीमेल वॉइस में गाते हैं", जब सामने से ऐसे कहते हैं, तब बिल्कुल दिल में बहुत ज्यादा खुशी होथे, मन बहुत खुशी लगथे, गदगद हो जाथे। और अच्छी बात है कि धीरे धीरे सब लोग पहचानत जाथे। मैं ऐसे चाहत हूँ भी कि लोग मोला जाने और मोला सपोर्ट करे, बहुत सारा प्यार दें। अभी तक कतना अवार्ड मिल चुके हवय, इतना सुघर गाथा तब? बिल्कुल, बहुत सारा प्राइज जो है मैं हर जीते हूँ, सब घर में हवय, बहुत सारा बंच रखा हुआ है, प्रथम पुरस्कार, द्वितीय पुरस्कार, बहुत सारा कंपटीशन में पहले पहले जब स्टार्ट करे रहे हूँ तब प्रस्तुति दे हूँ, बहुत सारा जगह में कंपटीशन में पार्टिसिपेट करे हूँ। अब तो खैर कंपटीशन में नहीं जात हूँ, कुछ बड़े लेवल पे कंपटीशन में जाए के मोर प्लान हवे, बिल्कुल ऐसा चाहत हूँ। और अलग अलग जगह रायपुर में भी, रायपुर के बाहर शहर मन में भी, और अपन जो पड़ोसी राज्य है महाराष्ट्र और झारखंड, ये सब में जगह में भी जाके मैं प्रस्तुति देत हूँ और छत्तीसगढ़ी गाना भी मैं प्रस्तुत करत हूँ। प्रिया खुद संतोषी नगर रायपुर के रहने वाला हूँ, अभी वहीं रहत हूँ और सिटी में रायपुर भर में प्रस्तुति देत हूँ सिंगिंग के। जी, वहीं के रहने वाला हूँ। मोर जन्म जो स्थान है वो हरे कुसमुरा कोतरा रोड, गांव रायगढ़। रायगढ़ के मैं जन्मे बढ़ा हूँ, यही छत्तीसगढ़ी ही हूँ मैं हर। बहुत सारा जन ऐसे भी कहते कि ये बाहर से आकर के ऐसे गा रहा है, लड़की आवाज है, हमारा नाम खराब हो रहा है, पर ऐसा कुछ भी नहीं है। मैं ह छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी हूँ बिल्कुल। मोर नाम सचिन सोनवानी हरे और बिल्कुल छत्तीसगढ़िया दऊ हूँ, यही छत्तीसगढ़ के बेटा हूँ और मोला बहुत ज्यादा प्यार और सपोर्ट देवा। तो आज के एहे ला इही मेर समाप्त करत हन, अउ मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बहुत ज्यादा, बहुत बहुत धन्यवाद। अउ भैया ला बहुत ज्यादा मया दुलार दव, अतका सुघर गाना गाथे। तो ठीक है संगवारी हो, मिलथन।